संबलपुर में बेधड़क चली निशा कारोबार। निशा कबल में पड़ युवपीढ़ी प्रथभ्रष्ट होउछन्ते। हेले पुलिस नामक मात्र किछि कफ सिरप बोतल धरिदे बाहाबा नेउछे। सहर मध्यस्थल एक पोखरी 7 बस्ता निषिद्ध कफ सिरप कोरेक्स जबत करने सह 5 जन को गिरफ्त करिछे। हेले एथर मध्य एही निशा कारोबार किंगपिन निकटरे पहुंचीबारे विफल होइछे पुलिस। प्रकृतरे पुलिस निशा माफिया निकटरे पहुंची पारु नाही ना पहुंचीबाकू चाहू नाही ताकू नेई उठुछि प्रश्न। संबलपुर एवं निशा कारोबार हब पलटि जाइछि। साही गलिकंदी अबाधरे निषिद्ध कफ सिरप गंजेई मद आदि मिलुछि। छात्र छात्री मानकु टार्गेट करी निशा माफिया माने निज नेटवर्क बिछाइछन्ति। संबलपुर सहरर धनुपाली थाना, टाउन थाना और ओइठापाली थाना अंचल में बेधड़क चली निशा कारोबार। हेले पुलिस केतेबेले केमिति 2-4 बोतल निषिद्ध कफ सिरप धरी बाहाबा नेउछि। संबलपुर टाउन थाना पुलिस सहरर मध्यस्थल एक पोखरी भितरु 7 बस्ता निषिद्ध कफ सिरप जबत करने सह 5 जन को गिरफ्त करिछि। हेले एथर मध्य मुख्य अभियुक्त निकटरे पहुंची पारि नाही। एटी प्रश्न उठुछि, पुलिस जानी शुणी निशा माफिया निकटरे पहुंची पारुनी ना माफिया को सुरक्षा देबाकू जाई तार किछि कर्मचारी को गिरफ्त करी निजे बहादुरी नेबाकू उद्यम करुछि। कर्तृपक्ष एथिपई अबाध रे संबलपुर शहर को निशा कफ सिरप प्रवेश करुछि। तो सबु सहित समस्ते संश्लिष्ट निशा सहित आईन अपराध एवं ता संगे संगे सामाजिक मूल्यबोध धीरे धीरे कमिजिब। एबे भी समय अच्छी संबलपुर शहर जदि निशामुक्त शहर करा पुलिस प्रचेषा करुँच मूल मंजी को धरवा दरकार। सरकार में सब जना अच्छी ये सरकार कह जानू तार चिंतार विषय अगर जानी करना बेले किसी गंडगोल अच्छे के लेन देन हो व्हाट इज द पॉलिटिकल कंपोनेंट बड़ किक बहुत जी हो तुम पैसा देके आमको बिकी दौच आम भोट जाऊच आ पैसा देके नहीं आमको बिकी दौच आम सरी सरी गले। गत किछि मास हला संबलपुर रे एसपी नथिले, थाना बाबू माने सर्वे सर्वा होइतिले। एही समय मध्यरे जुआ अड्डा जमुथिला, निशा कारोबार सह गंजेई चोराचालान कर जाउथिला। किछि दिन तळे उत्तरांचल रेंज डीआईजी भाबे हिमांशु लाल एवं आजी संबलपुर नुआ एसपी जोग दैछन्ति कार्य। हेले सेमाने सबु किछि जानिबाकू बुझिबाकू किछि दिन समय लागिबो। सेतेबेले ए निशा नेटवर्क चलिबो ना नुआ एसपी और डीआईजी ए सब बंद करिबारे सफल हेबे। निशा कारोबार किंगपिन धरा पड़िबो त कारण ए माफिया माने राजनेता को छत्रछाया तले बड़ होइछन्ति। पुलिस तो काम अच्छी सेटा कंट्रोल करिबा दैट अवर विद अवर इंटेलिजेंस नेटवर्क विद योर गाइज हेल्प मीडिया हेल्प रे और हमें गुड टेक्नोलॉजी रे हमें सेठी यूज करिवो और स्पेशल स्क्वाड करा हेची हमें ताको और टीम वर्क करके वी विल ट्राई टू इंश्योर criminal मानो खिलाफ strict action होबो and we will ensure that there should not be any criminal in the area। सब strongest action रहइबो। हमें चेष्टा करिवो कि जेमती आमे भुवनेश्वर करिथुलु सेमती आमे चेष्टा करिवो एपटे भी क्रिमिनल को आमे फिनिश करबो केमते भी तांको। देखा जाऊ निशा कबलरू केबे मुकुळुछि संबलपुर। संबलपुर कैमरा पर्सन मनोज कस नीलाचल महापात्र, न्यूज 7।